नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारच्या कदरा डॅमाचे सुरक्षतेच्या दृष्टीन 4 गेटान 6000 क्युसेक्स उदक सोडला. कारवार गेल्या 2 दिवसाच्या सतत पडच्या पावसान उत्तर कन्नड जिल्ह्यात अक्षरशः जनजीवन अस्तव्यस्त झाला. कारवारच्या कदरा डॅमात उदकाची पातळी वाढिल्ल्यान गरजे भायर आशिल्ले धोकादायक उदका पातळीच्या ठरयल्या जिल्हा प्रशासनाच्या आदेशाप्रमाणे वैल उदक सुरक्षतेच्या दृष्टीन आज दनपारा 3:30 वाजताना कदरा डॅमाचे 4 गेट उघडे करून 6000 क्युसेक्स उदक भायर सोडले. तसेच विद्युत उत्पादन करून 22000 क्युसेक्स उदक भायर सोडले. कदरा डॅमाची उंचाई 34.50 मीटर असून या डॅमात 14.834 क्युसेक्स भितरल्या उदकाची क्षमता असून वैल उदक सुरक्षतेच्या दृष्टीन भायर सोडला असे अधिकाऱ्याकडच्यान कळला. 2 वर्सां पयलीं या जलाशयातल्यान एकच वेळा अकस्मात उदक सोडिल्ल्यान काळी न्हंयेच्या देगेर आशिल्ल्या गावात उदक भरून जलावर्त जाल्ली घटना घडिली. आता सुद्धा प्रशासन पावस जास्त पण घरात उदक भरचे जाग्यार त्या जाग्यार आशिल्ल्या लोकांक संकेत दिता की उदक भरून जीवितहानी जावचे चुकोवसाठी पोशिल्ल्या जनावरां सकट आणि जीवनावश्यक गरजेचे कागदपत्र आणि सामान घेवन सुरक्षीत जाग्यार रावा म्हणटा. पण सुरक्षीत जागो खंय म्हूण ठिकाणो सांगना अशें सार्वजनीक म्हणटात. नक्की खंय वयचे हे कळल्यारच त्या जाग्यार वचूंक जातलें न्ही अशी सार्वजनिकाली म्हणणी. पण प्रशासनान या लोकांक वास्तव्याचो जागो सोडचे पयलीं ठिकाण्याची व्यवस्था केल्यारच नागरीक गंजी केंद्र किंवा ठरावीक जाग्यार वयतले न्ही. हेजी फुडें तरी प्रशासनान हेजी काळजी घेवूंक जाय आनी योग्य बंदोबस्त करूंक जाय अशें पिडिस्त लोकांली म्हणणी आसा. मुसळधार पावसान उत्तर कन्नड जिल्ह्यात कोकण समुद्रकिनारी भागात पूर. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कोकण समुद्रकिनारी भागात मुसळधार पावसाच्या तडाख्यान संपूर्ण जीवन अस्तव्यस्त झाला. कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर सारख्या भागात बऱ्याच गावात उदकाचो पूर येऊन त्या स्थानिकाक गंजी केंद्राची व्यवस्था करून थंय सुरक्षित दवरला. या गंजी केंद्रात जिल्हा पालकमंत्री श्री मंकाळू वैद हेमी भेट दिवन गंजी केंद्रात आशिल्ल्या सगळ्याक जायते सरकारी सुविधा दिवचे संबंधित अधिकाऱ्यांक सूचना दिल्यात. कारवारच्या राष्ट्रीय महामार्ग 66च्या लागून आशिल्ल्या अर्गा ग्रामात उदक साठून सुमार 15 पेक्षा जास्त घरां उदक घुसून नुकसान जाला. राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणाच्या अवैज्ञानिक कामगिरीन हे उदक फुगून उरले अशें ग्रामस्थांनी आरोप केला. नौकादळाच्या क्षेत्रांतल्यान पयलींच्यान समुद्रात वयचे हे उदक आता नौकादळान कंपाऊंड बांदून हे उदक वचूंक अडथळो जाता म्हूण तेमी आरोप केलो. म्हूण हे उदक भरून त्या ग्रामाच्या घरात उदक भरून नुकसान जाता तेजेन ग्रामस्थान नौकादळ आणि RIBच्या असमर्पक कामगिरी विरोधात आक्रोश व्यक्त केलो. पयलींच्यान वयच्या उदका वाटेन उदक समुद्रात वयची व्यवस्था करची अशी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी आसा अशें प्रसार माध्यमांक कळयला. ವಿಡಿಯೋ ಮಾಡಬೇಕಿತ್ತು.
पावसाच्या उदकाबरोबर व्हावन रानांतल्यान मावंडळ गावात घराचेर. कारवार. पावस पडून आजूबाजून उदक भरचे झडमड्यान वारो येवचो म्हटलं की नागरिकांक भंय दिसता. केन्ना कितें अनाहूत घडत हे सांगूं जायना. अशीच एक घटना कारवारात घडला. कारवारच्या सोनारवाडा हिंगा लागींच रान प्रदेश आशिल्ल्यान गुड्यावयल्यान मुसळधार पावसाचे उदक व्हांवन गावात येताले. त्याच उदका बरोबर रानांतल्यान एक मावंडळ व्हावत येयलो आणि एक घराच्या छपराचेर रावलो. अकस्मात घराच्या लोकांक ह्या घराचेर मावंडळ आशिल्लो दृश्टी पडतरेत एकच हलकल्लोळ माजलो. ताबडतोब सार्वजनिकान गोपाळ या सर्पमित्राक ही बातमी कळोवन घटनास्थळार सर्पमित्र गोपाळ हेमी येवन सुमार 1 तास पर्यंत हरसाहस करून अखेर त्या मावंडळाक धरूंक यश मेळ्ळें. हो मावंडळ 12 फूट लांबेचो आसून त्या सर्पमित्रान तो मावंडळ सुरक्षीत रानखात्याच्या ताब्यात दिलो. ಲೈಟ್ ತರ್ರಿ ಅದು ಇವ್ರೆ ಲೈಟ್ ತರ್ರಿ ಹಿಡಿದಿಯಾರ ಏನು ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ ಸೈಡ್ ಬರ್ರಿ ಸೈಡ್ ಬರ್ರಿ ಸೈಡ್ ಬರ್ರಿ ತಡಿ ತಡೀರಿ ಒಂದೇ ನಿಮಿಷ बर्थडे गिफ्ट ಹಗ್ಗ ಕೊಡಿ ದೊಡ್ಡದಿದೆಯಲ್ಲ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. उत्तर कन्नड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमगेली बदली. नूतन जिल्हाधिकारी म्हणून के लक्ष्मीप्रिया. कारवार. उत्तर कन्नड जिल्हाधिकारी श्रीमती गंगूबाई मानकर हेमगेली बदली जावन नूतन जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमगेली नेमणूक केला अशें सरकारान आदेश केला. गंगूबाई मानकर हेमका बेंगळूरच्या कर्नाटक गॅजेटेड खात्याच्या एडिटर हुद्द्यार बढती दिवन बदली केला. तर नूतन जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी पयलीं कुमटा सहाय्यक कमिशनर हुद्द्यार आशिल्ले. हेजी पयलीं मैसुरात कर्तव्यात आसून उत्तर कन्नड जिल्ह्यात जिल्हाधिकारी म्हूण पयलेच खेपे तेमी DC अधिकार स्वीकारतले. तशेंच उत्तर कन्नड जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी विष्णुवर्धन हेमगेली बदली जावन नूतन SP म्हूण M. नारायण हेमी ब्रेस्तार 4 जुलैक अधिकार स्वीकारलो. मार्गार चलच्या KSRTC बसाच्या टायराक अकस्मात उजो. प्रवाशाला जागरूकपणान टळलो अनाहूत. शिरसी. कारवार जिल्ह्याच्या मुर्डेश्वरच्यान अथणी वयची KSRTC सरकारी बस कुमटा मार्गाच्या शिरसी रस्त्यार पाविल तेन्ना अकस्मात बसीच्या टायरांतल्यान दुखट येवूं लागिल्ल्यान हे पळोवन बसींतल्या प्रवाशांन भिवून गवजी मारूंक सुरवात केली. प्रवाशांनी गवज ऐकून वाहन चालकान बस थांबयली.
त्यांना दुकट पळवून चालकाक परिस्थितीची जाणीव येयली. ताबडतोब वाहन चालकान अग्निशामक दळाक माहिती देऊन तेमी घटनास्थळार येवन उजो निवयलो. या बशीत 35 प्रवासी प्रवास करताले. सुदैवान कोणा काय अनाहूत जालें ना हे नशीब. प्रवाशाला जागरूकपणान मोठो अनाहूत जावचो प्रसंग टळ्ळो अशें प्रत्यक्षदर्शी सांगतात. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.